माता दी मेरी तरफ। मैं हूँ जानू कटोच, मैं आं जानू कटोच। थोह्ड़ी इंटरनेट दी बजह कन्नै थोह्ड़ी जेही बिच प्रॉब्लम आई दी। सारें जनें जै माता दी मेरी तरफ दा। ते अज्ज दी जेह्ड़ी शुरुआत ऐ, सारें कोला पैह्लें में धन्यवाद करगा जेह्ड़ा साढ़ा इंटरनेशनल डोगरा सोसाइटी दा जेह्ड़ा पेज ऐ, FB page ऐ, जेह्ड़े अपने जिन्ने बी साढ़े डोगरे न, सारे जनें गी मौका दिंदे कि ओह् अपने जेह्ड़े विचार न जां अपने जेह्ड़े गाने न, ओह् सारें कन्नै सांझा करन। और संञ बेल्ले दा बेल्ला ऐ, 6 बजे मिगी लाइव आना, पर थोह्ड़ा जेहा होई गेई। में चाह्न्नां कि मते कोला मते लोक साढ़े कन्नै जुड़न। जेह्ड़े डोगरी गाने न जां डोगरी भजन न, ओह् में थुआढ़े कन्नै सांझा करां सारे। ते में चाह्गा कि अज्ज दी जेह्ड़ी शुरुआत ऐ, ओह् में इक भजन थमां करगा, ते सारे जने जेह्ड़ा मेरा उस भजन च साथ देना ऐ। में चाह्न्नां कि मते कोला मते लोक जुड़ी जान साढ़े कन्नै। जैकारा शेरां वाली दा, बोलिए सच्चे दरबार की जय। जैकारा बावे वाली दा, बोलिए सच्चे दरबार की जय। अस जम्मू च रौह्ने आं और जम्मू गी जेह्ड़ा ऐ ओह् मंदरें दा शैह्र आखेआ जंदा ऐ, क्योंकि अस मंदरें दे शैह्रें च रौह्ने आं। और जिसलै शुरुआत करना ऐ तो में अपने जेह्ड़ी बावे आह्ली माता जां वैष्णो माता, उत्थूं में ओह्दी स्टार्ट करना। ते में अज्ज बी जैकारा लाइयै उत्थूं स्टार्ट कीती ऐ। ते इक मां आस्तै जेह्ड़ा भजन ऐ, ओह् में गागा। सारे जने जल्दी कोला जल्दी जुड़ना। और जेह्ड़े भजन होंदे न, आखदे न जेह्ड़े भजन न, ओह् असेंगी भगवान कन्नै, माता रानी कन्नै ते इक दूए इंसान कन्नै सानूं जोड़दे न, जिं'दे कन्नै असेंगी सकून मिलदा ऐ जिसलै अस भजन सुनने आं। हार परोआं नाले रोआं दा धीए, रोआं दा धीए, मेरी सुनेआ कहानी हो, मेरी सुनेआ कहानी हो। चार दिनां दी जिंद मेरी दातिये हो, चार दिनां दी जिंद मेरी दातिये, पता निं कदूं मुक्की जानी हो, पता निं कदूं मुक्की जानी हो। आखदे न कि जेह्ड़ा इंसान होंदा ऐ इस संसार च जां इस धरती पर, दो ही चीजां सच्च न जेह्ड़ियां न कि जेह्ड़ा इस संसार च आए दा ऐ, उ'न्नै जाना ऐ, चाहे ओह्दे कोल लक्खां करोड़ां रपेऽ न, ओह् बी इत्थै रेही जाने न। आखदे न कि ट्रैंक आह्ले ट्रैंक च रेही जाने ते बैंक आह्ले बैंक च रेही जाने। जेह्ड़ा जोड़ी गेआ, ओह् छोड़ी गेआ, ते जि'न्नै जन्म लैते दा ऐ, उ'न्नै इक बारी एह् संसार छड्डियै जाना ऐ। चरना दा दास बनाया दातिये हो, चरना दा दास बनाया दातिये, सच्ची प्रीत लगानी हो, सच्ची प्रीत लगानी हो। चार दिनां दी जिंद मेरी दातिये हो, मेरी दातिये, पता निं कदूं मुक्की जानी हो, पता निं कदूं मुक्की जानी हो। ते जिन्ने बी मेरे कन्नै साढ़े डोगरे जुड़े दे न, जेह्ड़े जै माता दी आखो, उ'नेंगी मेरी तरफा जै माता दी। ते हून इक होर जेह्ड़ी साढ़े डोगरी जेल्लै ब्याह् होंदे न, जेल्लै इक आखदे कि धी दा ब्याह् होंदा ऐ, ते उत्थै सुहाग जेह्ड़े न ओह् गाए जंदे न। ते इक सुहाग में अपना किश ओह्दियां लाइनां लिखी दियां, ते ओह् बी में थुआढ़े कन्नै सांझा करगा, क्योंकि आखदे न जेह्ड़ी धी होंदी ऐ, दो घरें दा बूह्टा होंदी ऐ, जेह्ड़ी दो घर चलांदी ऐ। और बड़ा मुश्कल होंदा जेल्लै इक जेह्ड़ी धी होंदी ऐ, ओह् 20-25 साल इक घर च रेहियै उसी बगान्ने घर जेल्लै जाना होंदा, जेल्लै ओह् बगान्ने घर जंदी ऐ, ओह् अपने मां प्यो गी केह् आखदी ऐ जां उसी मां प्यो केह् समझांदे। सारे जने बड़े ध्यान कन्नै सुनना। डोगरी च जेह्ड़ियां एह्दी लाइनां में आपूं लिखी दियां न। जेल्लै धी घरा जा दी होंदी ऐ, ओह् अपने मां प्यो गी आखदी, जि'नें मां प्यो गी अस डोगरी च बाबुल आखने। ओ डोली लै चले बैरी कहाँ, ओ डोली लेई चले बैरी कुत्थें, इक बारी रोक बाबुला, इक बारी रोक बाबुला। ते साल च इक ध्यार ऐसा आंदा जिसी अस रक्खड़ी आखने आं। और रक्खड़ी आह्ले दिन अगर भ्राऽ कुतै परदेस च बी होऐ, तां बी ओह्दी जेह्ड़ी भैन होंदी ऐ, ओह् अपने भ्राऽ आस्तै रक्खड़ी ब'नदी ऐ ते ओह्दी लंबी उम्र दी कामना करदी ऐ। ते जेह्ड़ा भ्राऽ होंदा, ओह् जेल्लै भैन जेल्लै डोली च बौहा दी होंदी ऐ, ओह् अपनी भैन गी केह् समझांदा? हो रक्खड़ी दा दिन भैने भुल्ली मत जायां, हो रक्खड़ी दा दिन भैने भुल्ली मत जायां, ओ भेजगे तां सौह्रिये ताइयों मुड़ी आयां, ओ भेजगे तां सौह्रिये ताइयों मुड़ी आयां। ओ नेईं तां रक्खड़ी नू, ओ नेईं तां रक्खड़ी संभाल, इक बारी रोक बाबुला, ओ डोली लेई चले बैरी कुत्थें, इक बारी रोक बाबुला। और जेह्ड़े मां प्यो होंदे न, ओह् अपनी धी गी समझांदे कि बड़े बड़े राजे महाराजे होए, जिंदे कोल लक्खां करोड़ां रपेऽ हे, उ'नें बी इक दिन अपनियां धियां न जेह्ड़ियां घरा टोरियां न, क्योंकि एह् संसार दी रीत ऐ कि धी गी बगान्ने घर जाना होंदा। और जेह्ड़े मां प्यो होंदे न, ओह् अपनी धी गी समझांदे न। सारे जने जेह्ड़े बी जै माता दी बोले, उ'नें सारे जने जै माता दी। एह् बड़ी, जेह्ड़े आखदे कि जिंदगी दी कुछ सच्चाई होंदी ऐ, एह् सच्चाई ऐ कि जेह्ड़ी धी ऐ, उसी बगान्ने घर जाना ऐ। उ'ऐ सच्चाई कन्नै में तुसेंगी रूबरू कराना। और जेह्ड़े मां प्यो होंदे न, ओह् अपनी धी गी समझांदे, आखदे, ओ धियां टोरियां, ओ राजेआं ते रानियां, ओ धियां टोरियां, राजेआं ते रानियां। बेगानियां ए रक्खी नियों जांदियां, ओ हुंदियां बेगानियां ए रक्खी नियों जानियां। और जेह्ड़ी धी घरा जा दी होंदी ऐ, जेह्ड़ी धी घरा जा दी होंदी ऐ, ओह् अपनी छोटी भैन, अपनी निक्की भैन गी आखदी, ओ मेरे बीरे दा, ओ मेरे बापू दा रक्खेआं ख्याल, इक बारी रोक बाबूला। और जेह्ड़ा मां प्यो दा घर होंदा, ओह् सदा लेई छड्डियै जाना होंदा। जि'यां में पैह्लें सनाया कि जेह्ड़ा भ्राऽ होंदा, अपनी भैन गी आखदा कि रक्खड़ी दा दिन भैने भुल्ली निं जायां, भेजगे सौह्रिये ताइयें मुड़ी आयां, नेईं तां रक्खड़ी नू रक्खेआं संभाल। मतलब कि अगर सौह्रिये भेजगे ते ताइयें मुड़ी आयां, साढ़ा जेह्ड़ा ऐ, साढ़ी लाज रक्खेआं, बगैर उं'दे इजाजत दे निं बापस आयां। और जेह्ड़े धी होंदी ऐ, जेल्लै ओह् बगान्ने घर जंदी ऐ ते सदा गल्ला जंदी ऐ, पर उं'दी इजाजत दे बिना जां उं'दी परमिशन दे बिना ओह् बापस निं आई सकदी। ते जेह्ड़े मां प्यो होंदे, इक होर लाइन आखदे, ओ मापेआं दा घर सदा लेई छड्डी जाना, ओ मापेआं दा घर सदा लेई छड्डी जाना, ओ बरसां जो बरसां प्योकै फेरा पाना, ओ मेरी